ॐ श्री सतनुमोवादेश गुरुजीको आदेश ओङ्कारशिवरूपी संख्यावे माध्यानी हंसरूपी हंसः परमहंसः दो अक्षरगुरुशिवगोरक्षकाय गायत्री सिद्धः आदेश शतकानाति धर्मकापूतकालकण्ठमारभयावधूत अम्बरबरसे गौमाता चरे सूरज मुख सुखे अगन मुख जले तब जस भंति तोमस तराजा प्रजा महंती भगवती जाप पूर्ण हुआ गुरु जी को आदेश सत नमो आदेश ओंकार शिवरूपी संख्या ने माध्याने हंसरूपी हंसः परमहंसः दो अक्षरगुरुशिवगोरक्षा काया गायत्री ब्रह्मसोऽहं शक्तिः शून्यमाता अभिगतपिता अभेदपन्थः निरञ्जनगोत्रः विहंगम शाखा सूक्ष्म भेदी आत्मज्ञानी ब्रह्म ज्ञानी ओ ह्रींगो गोरक्षनाथा विघ्नहे शून्यपुत्रा धीमह तो गोरक्ष निरंजन प्रचोदुका बीज कमल फूल सब गायत्रियो यहि मूला इतनी गोरक्ष गायत्री गङ्गा गोदावरी त्र्यम्बकेश्वर क्षेत्रः कैलासगिरि पर्वता अनुपानशिला गादी बैठकर गुरुगोरक्षनाथजी ने नवनाथ चौरां सिद्धो को सुनाया गुरुजी को आदेश ॐ सिद्धये नमः मां माले महामाले सर्वशक्तिस्वरूपिणी चतुर्वर्गस्तयेन स्व तस्मान् मां सिद्धिदा भव आदेश